राम राम सीतापति राम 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 राम। श्री राम, श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। श्री राम, जय श्री राम। श्री राम, जय श्री राम। हेलो, चलिए, मंडली का शुभ नाम ज्ञान गंगा मानस परिवार कुकेरा। आपको यह मर्यादित मंच राम कथा के लिए सादर हरी बत्ती के साथ 45 मिनट के लिए यह लाइट, माइक और मंच, 50 मिनट के लिए सादर लाइट, माइक और यह मर्यादित मंच, सादर हरी बत्ती के साथ यह मर्यादित मंच आपको सादर समर्पित है। लीजिए बंधु, हरी बत्ती के साथ। सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन पुत्र हनुमान लला की जय। बोलो बांके बिहारी लाल की जय। सुमिरन दीप जलाई के, धरहु हृदय मह ध्यान। शरण परे के लाज रखो, शरण परे के लाज रखो। हे मेरे श्री राम, रख लाज मेरो गणपति। अपने शरण में लीजिए, करहूँ मंगल आरती, आशीष अपनी दीजिए। दुर्गम काज संवारिए, हे अंजनी के लाल, संकट में रक्षा करो, हे मेरे दीन दयाल। तुलसी कृत रामायण कहूँ कथा अनुसार, आसन लीजो प्रेम युत, आयहु पवन कुमार। सियावर रामचंद्र की जय। बड़ा सुंदर पावन परब। अब ये पावन परब म सकलाए हमर गांव के दाई मन, बहिनी मन, ए डहर लइका, सियान, जवान, किसान, मितान, गुरतुर गुरतुर भाखा म हम सब ला बड़ा प्रेम के साथ आसन देवइया हमर संचालक महोदय जी, परम सम्माननीय मोर बड़े भैया टिकरिया जी ला सादर प्रणाम। अउ जतेक इहाँ प्रबुद्धजीवी पहुँचे हे, सब ला मैं सादर चरण स्पर्श कर प्रणाम करत हूँ, स्वीकार करिहो। ये बहुत पुनीत पावन अवसर मिले हे हम सबला राम कथा कहे के। अब आप सबला अवसर मिले हे राम कथा सुने के। ये सुंदर एक दूसर के हमन समकक्ष म हन, अउ ये बहुत सुंदर दिवस आए हे आज। जे राम कथा आपके ये पावन धरा म बोहावत हे, तो चलो राम कथा के गंगा तो बोहावेच करही। भगवान गणपति जी के स्मरण करते हुए राम कथा आप सबके बीच संप्रेषित करे के प्रयास करबो। बोलो गजानंद महाराज की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। बोलो गजानंद महाराज की जय। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। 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 कि कुमति कलुष कटे, कि कुमति कलुष कटे, कि विपदा टरत टरे। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। महादेव बाप पार्वती माई। जय श्री शारदा गुनि गुन गाई। गुनि गुन गाई जी गुनि गुन गाई, गुनि गुन गाई जी गुनि गुन गाई। महादेव बाप पार्वती माई, जय श्री शारदा गुनि गुन गाई। गुनि गुन गाई जी गुनि गुन गाई, गुनि गुन गाई जी गुनि गुन गाई। गच गच साँड़ पेट बड़ा भरे, गच गच साँड़ पेट बड़ा भरे, गावत गावत जय बेचारे अरज कर जोर, ये हो गणराज, विनय सुन लो, ये हो महाराज। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटेश। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटेश। लड्डू के भोग लगे मेवा कलेवा, मुसवा सवारी जी रिद्धि सिद्धि सेवा। रिद्धि सिद्धि सेवा हो रिद्धि सिद्धि सेवा, रिद्धि सिद्धि सेवा हो रिद्धि सिद्धि सेवा। लड्डू के भोग लगे मेवा कलेवा, मुसवा सवारी हो रिद्धि सिद्धि सेवा। रिद्धि सिद्धि सेवा हो रिद्धि सिद्धि सेवा, रिद्धि सिद्धि सेवा हो रिद्धि सिद्धि सेवा। ए सुर नर मुनि, सुर नर मुनि, मुनि सुर, सुर नर मुनि तोरे आरती उतारे, सुर नर मुनि तोरे आरती उतारे, बचा बचा जी लाज हमारे, अरज कर जोर ये हो गणराज, विनय सुन लो ये हो महाराज। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटेश। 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 सियावर रामचंद्र की जय। विप्र धेनु सुर संत हित, लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। सियावर रामचंद्र की जय। बहुत सुंदर कथा, भगवान के अवतार के कथा आप सबके बीच। भगवान हे तेन जब अवतार ले डरे हे कथा के माध्यम से, तब ओकर जयकारा तो लगाना बनथे भाई, है ना? कैसे दाई हो? तो एक बार जोरदार जयकारा लगाबो, माई पिल्ला हाथ ऊपर करते हुए। राम जी के दरबार में का करना है? हाजिरी लगाना है माई पिल्ला ला। हाँ, छूट कोनो ल नहीं है भाई। देखो, कहे भी गए हे, जेन हा हाथ ऊपर के बाबा जी के, राम जी के, हनुमान जी के, शिव जी के, जेकर भी नाम, जेकर भी उपासना करथो, ओकर नाम से हाथ ऊपर करत हो तो ओकर भर भर के आशीर्वाद आप सब ला मिलना है। तो चलिए प्रयास करते हैं। बोल सियावर रामचंद्र की। ए दे बने लागिस। काबर कहे गए हे, जेन जगह में राम नाम के जयकारा सुग्घर लगाथे, ओ जगह के हवा घलो ह दुरिहा ले ममहाथे, ओ जगह में देवता घलो मना के करथे वास, सुख समृद्धि उहाँ आथे, विपदा के होथे नाश, चिरई घलो मन चिंव चिंव कहि के राम कथा लगाथे। कोनो बनथे गरुड़ त कोनो काग भसुंड बन जाथे। अइसन सुग्घर जगह के माटी चंदन कस ममहाथे, अउ जेन जगह में होथे राम नाम के जयकारा, वो अवधपुरी कहलाथे, अवधपुरी कहलाथे। आज ये पावन धरा ह भिंभौरी नहीं रह गए हे, ये का बन गए हे? तो अयोध्या धाम बन चुके हे। काबर आए हन ततेक बेर ले के इहाँ विशेष विशेषता देखे ल मिले हे हमला। आते साथ ही मंच जगह हमन आके खड़ा होए, बड़ा प्रेम के साथ स्कूल में लेके गइस। वहां जाए के बाद जो एक अतिथि के सत्कार होथे, आहा, आनंद ही आनंद के अनुभूति होइस। ये काय? तो जेन गांव में व्यवहारिकता रथे, जेन गांव में शिष्टाचार रथे, जेन गांव में समता एकता रथे, उही गांव में अइसन आवभगत होथे ददा हो। देखे ला मिलिस लइका मन के सुम्मत देखेन, मितानी देखेन सियान के। लइका मन के सुम्मत देखेन, मितानी देखेन सियान के, नारी मन के सभ्यता ला देखेन, जोन हमर छत्तीसगढ़ के पहिचान हे। आज गांव भर मतवाला होगे राम नाम के मस्ती में, अउ हमरो तन मन पबरित होगे ये भिभौरी गांव के बस्ती में। ज्ञान के धारा इहां बोहाय, बन गे तीरथ धाम। अइसन भिभौरी वासी मन ला कोटि कोटि प्रणाम। बोल सियावर रामचंद्र की जय। विप्र धेनु सुर संत हित, लीन्ह मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। सियावर रामचंद्र की जय। दोहा ये बताथे कि भगवान हे तउन ह अवतार लेके आइस हे त चार झन बर विशेष अवतार लेके आहे, अइसे कहा भाई, दोहा मैं नहीं कहा था। ब्राह्मण, विप्र माने ब्राह्मण, धेनु मतलब गाय, सुर माने देवता अउ संत महात्मा। एकरे बर अवतार लेके आइस, अब बाकी हमन चुक्कुल में गएन। नहीं गा? बोल सियावर रामचंद्र की जय। जय। ये चार झन के नाम ला अतेक विशेष लिखे गोस्वामी तुलसीदास हा, काबर इही चार के अगर रक्षा होगे तो समझ जा पूरा सृष्टि के रक्षा होगे, पूरा सृष्टि के कल्याण होगे, पूरा सृष्टि के आधार स्तंभ खड़ा होगे। बोल सियावर रामचंद्र की जय। काबर अगर सृष्टि में ब्राह्मण नहीं तो वेद पाठ के ज्ञान ला हम सब ला बताही कोन, सही गलत के दिशा दिखाही कोन? अगर माता गौ नहीं रही तो ए संसार ह सत्य, अहिंसा, ये कोनो जानबे नहीं करे। 33 कोटि देवी देवता के वास माता गौ के अंदर विराजमान हे। यहाँ तक के माता गौ हे, तेकर रूप माता पृथ्वी धर के भगवान के आराधना करे बर गे रहिस हे। अतका गौ के अंदर शक्ति हे, अतका पवित्र हे माता गाय हे तो। लेकिन विडंबना हे गा, आदमी कुकुर ल राख ली, फेर गाय ल नहीं राखत हे। हाँ, विडंबना। अब ये ह हर जगह के कहानी हो गे। आगू के सियान मन ह जब गाय ल राखय, चाहे वो गौटिया घर रहय, गरीबहा घर रहय, कहीं घर रहतिस, त घर में जब खुसरते त पहिली गोर्रा मिलतिस, कोठार मिलतिस, परसार मिलतिस, कोठा मिलतिस, तब ओकर मन के रहे जगह में जाय। हाँ, हमर गांव दाऊ मन के घर ल देखे भाई, पहिली खुसरते साथ कोठा मिलय, तेकर बाद ओकर मन के रहे के स्थान हवय। कारण का रहा? तो गौ अतेक पवित्र हे कि ओकर से लक्ष्मी के प्रादुर्भाव होथे, एकरे सेती गौ ला लक्ष्मी घलो कथन। घर में संकट नहीं आय, घर में बीमारी नहीं आय, घर में कलह नहीं आय, सदैव माता गौ के स्मरण से, माता गौ के प्रार्थना से, माता गौ के सेवा से सब देवी देवता प्रसन्न रहिथे। ये रामचरित मानस बताथे। अतेक सुंदर कथा आप सबके बीच। अब गोठ चलिस अवतार के। तो जाके रहे भावना जैसे, प्रभु मूरत देखहि तिन तैसे। ये चारों झन बर भगवान अवतार लेके आइस, लेकिन कतको झन मन कथे भगवान अवतार लेके नहीं, क्या प्रकट होके आहे घलो कहिस। कतको झन मन कथे जनम लेके आहे घलो कहिस, अब ले काकर काकर ल मानबे। त जेकर भावना में जइसे भगवान के चाहत होथे, भगवान ओला ओइसने ही मिलथे। त रामचरित मानस के आगू में प्रकट, बीच में अवतार, अउ ओकर बाद भगवान के जन्म के कथा हे। तो तीनों के विश्लेषण आप सबके बीच रखबो एक भजन के बाद। बोल सियावर रामचंद्र की जय। श्री राम जानकी रहते हैं मेरे सीने में। श्री राम जानकी रहती हैं मेरे सीने में। श्री राम जानकी रहते हैं मेरे सीने में। श्री राम जानकी रहते हैं मेरे सीने में। श्री राम जानकी रहते हैं मेरे सीने में। देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में। श्री राम जानकी रहते हैं मेरे सीने में। श्री राम जानकी रहते हैं मेरे सीने में। श्री राम। मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए। राम का नाम का मुझको रस चाहिए, राम का नाम का मुझको रस चाहिए, राम का नाम का मुझको रस चाहिए, राम का नाम का मुझको रस चाहिए। सुख मिले, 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 सुख मिले ऐसे राम रस पीने में, सुख मिले ऐसे राम रस पीने में, सुख मिले ऐसे राम रस पीने में, सुख मिले ऐसे राम रस पीने में। श्री राम जानकी रहते हैं मेरे सीने में। श्री राम जानकी रहते हैं मेरे सीने में। श्री राम। राम रसिया, राम रसिया, राम रसिया, राम रसिया, राम रसिया। राम रसिया हूँ मैं, राम सुमिरन करूँ। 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 सिया राम का सदा ही मैं वंदन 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 करूँ। सुख मिले, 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 सुख मिले ऐसे राम रस पीने में। सुख मिले ऐसे राम रस पीने से। सुख मिले ऐसे राम रस पीने में। श्री राम जान के रहते हैं मेरे सीने में। श्री राम जानकी रहते हैं मेरे सीने में। श्री राम जानकी रहते हैं मेरे सीने में। श्री राम जानकी रहते हैं मेरे सीने में। बोल सियावर रामचंद्र की जय। लीन्ह मनुज अवतार। भगवान ह तेन मनुष्य के अवतार लेके आइस। लेकिन सोचे के बात हे कि भगवान ह मनुष्य के रूप में काबर आइस। ये विषय बहुत विशेष चर्चा हे। प्रमुखतः तीन ठन कारण तो रामचरितमानस के गोस्वामी तुलसीदास बहुत सुंदर अंकित करे हे। पहली कारण तो ये कि जेकर घर में भगवान आए हे, तेला पूर्व जन्म में वो ह आहूं कहिके बता दे रहिस हे। राजा दशरथ, माता कौशल्या ह पूर्व जन्म में का रहिस हे, तो कश्यप अउ अदिति रहिस हे पूर्व जन्म में। जब ये दोनों झन घोर तपस्या करिस, इतना तपस्या करिस कि भगवान ला आना पड़ गे। अउ जब भगवान आइस तो कहिस, मैं तो तपस्या से अत्यंत प्रसन्न हूं, तुमन ला का वरदान चाही, मांग लो। कश्यप अउ अदिति कथे, तोर दर्शन मिल गे तो हमला सब मिल गे प्रभु, हमला अउ का चाही? नहीं, लेकिन मैं आए हंव त दिहोंच। अगर तैं दिहोंच कथस तो एक काम कर, तोरे सही हमला बेटा चाही कहिस। देखो, कतेक सुंदर बात। तोरे सही बेटा चाही, त मोर सही बेटा चाही, त मोर सही तो मैं अकेला हंव। भाई, मोर सही मैं हंव, तोर सही तैं हस, ते वीडियो वाला मन सही, ओ मन अपन हरे, दाई मन अपन सही हे, कोनो कहाँ एक दूसर के दिखथन, सब अपने अपन कस। ये संसार में अइसे कोई व्यक्ति नहीं हे जेन हा एक दूसर असन दिखत। हाँ, सब अपने अपन हन। भगवान कथे, मोर सही तो मैं अकेला हंव। अउ कलयुग कहूँ चलत रहतिस त फोटो कॉपी भेजतेंव। काबर? कलयुग में ओरिजिनल ह कहाँ चलथे गो? फोटो कॉपी ही चलथे, त ओरिजिनल कतको डॉक्यूमेंट रखे रह, कोई काम के नहीं हे। जब चलही न कहीं लगाना हे त फोटो कॉपी लगा बेटा। फोटो कॉपी चलथे हमर कलयुग में। अब ओरिजिनल ह थैली में रथे, फोटो कॉपी ऑफिस में जमा होथे। कलयुग रहतिस त फोटो कॉपी भेजतेंव। अउ यहा बखत मांगत हस त मोला स्वयं आना पड़ही। तोरे सही कहत हस त तोरे सही, मोरे सही नहीं, मैं स्वयं आहूं। कश्यप अदिति महातप कीना, तिनके मैं पूरब बर दीना। त कब देबे, कब आबे? त कहिस अभी नहीं आंव, कब आबे? ते दशरथ कौशल्या रूपा, कौशलपुरी महासुर भूपा। तुमन दोनों झन दशरथ अउ कौशल्या के रूप म रहिहो, अयोध्या के राजधानी के राजा अउ रानी बन के रहिहो। तब मैं तुम्हर घर में आहूं बेटा बन के। तब मनखे के बेटा मनखेच तो आही का? राजा दशरथ कोन हे? तो मनुष्य हे। माता कौशल्या कोन हे? तो एक मनुष्य ही हे। मनुष्य के घर में मनुष्य ही पैदा लेके आथे, मनुज ही पैदा लेके आथे। मनुष्य जन्म में आना, ये सबसे पहली कारण हे भगवान श्री रामचंद्र जी के। कश्यप अदिति महातप कीना, तिनके मैं पूरब बर दीना। ते दशरथ कौशल्या रूपा, कौशलपुरी महासुर भूपा। अब अकेला नहीं आंव भाई, मैं बता देथंव। हमन पूरा परिवार सुद्धा आबो कहिस भगवान। हो। अकेला तुंहर घर जाके का करबो जी, परिवार सुद्धा आबो। ऋषिराज कश्यप कथे, परिवार सुद्धा आबो कथस त पूरा बस्ती भर तोर परिवार होही का? अरे, तहूँ अलकरहा गोठियाथस गा। कहाँ बस्ती भर परिवार? हमन तीन परिवार तान। तीन परिवार, हाँ, छोटा परिवार, सुखी परिवार। कोन कोन? त मैं हरंव, लक्ष्मी हरे, शेषनाग हरे। तीने झन तान क्षीरसागर में, तीनों झन रथन। अउ तीनों झन तोर घर में आबो। अंशन सहित मनुज अवतारा। ए दे, मनुज आगे नहीं। लीन्ह मनुज अवतार, अंशन सहित मनुज अवतारा। हमन अंशन सहित आबो, परिवार सुद्धा आबो। ये पहली कारण मनुष्य रूप में धारण करे के बताइस भगवान हे तो। दूसरइया कारण, नारद बचन सत्य सब करिहौं। नारद के बचन ला घलो मोला पूरा करना हे। काबर? शीलनिधि राजा के विश्व मोहिनी कन्या के बखत वो मोला श्राप दे हे। हाँ, काबर श्राप दिस? तो नारद ला जब भ्रमण करत रहय नारद ह, भगवान के लीला में जब रत होथे कोई चीज ह, भगवान के लीला करना रथे, तो सबके दिमाग ला फेर देथे। हाँ। नारद ला अपन आप में अतेक अहम होगे कि मोर जइसे भक्त संसार में कोई नहीं हे। अब इही घमंड ला तोड़े बर भगवान हे तौन एक नया राज्य के निर्माण करे, शीलनिधि राजा के राज्य के निर्माण करे, ओकर पुत्री सुंदरी के निर्माण करे। अब अचानक जब जात रहय ना नारद ह, त देखथे, अरे, ए बखत तो ये रद्दा ल रेंगव उंगव तो कहीं नहीं रहत रहिस हे, वापसी में कइसे आत हे सब? जाके देखना चाहिए। जब ये जाके त देखथे कोन, त शीलनिधि राजा के सुंदर दरबार लगे हे, अतेक सुंदर रहिस ओ गा। आहा, प्रणाम करिस, चरण प्रक्षालन करिस राजा जी हे, अउ ओला कथे कि मोर बेटी के स्वयंवर के तैयारी चलत हे महाराज, मोर बेटी बर कइसना वर मिलतिस ते कनिक हाथ ल देख के बता देते। अइसे ना, हाँ, ले बला। नारद जी महाराज जब देखिस ना सुंदरी के हाथ ला, त भइट गे गा। ओला अइसे लगिस, त ओमा लिखाय रहय, जेन ह जगतपति होही, तेने हर एकर पति बनही। अइसे। ओकर समझना उल्टा होगे, जेन एकर पति बनही, तेन जगतपति होही। समझे समझे फेर, है ना भाई? मारो मत जाने दो, मारो मत जाने दो, मारो मत जाने दो। शब्द एके ठन हे, पर आदमी पढ़थे ना, त उच्चारण अलग-अलग कर डरथे। हाँ। कतको झन अइसे लिखे रथे ना, कृपया यहाँ शराब न पिए, अइसे दीवाल में लिखाय रथे। त पियक्कड़ मन ह ओला अपन तरीका से पढ़थे। कइसे पढ़थे? कृपया यहाँ ना शराब पिए। हाँ, त अपन अपन तरीका ले पढ़े का। भइगे कहिस कि अब तो एकर दुल्हा मोही ल बनना हे, कहाँ जाना चाही? तो भगवान जइसे संसार में सुंदर कोनो नहीं हे, ओकर रूप ला उधार मांग के ले आना चाही। भगवान मेर गिस, रूप के मांग करिस। भगवान कथे, जा मैं तोला अपन रूप ला दे दिहों, लेकिन अइसे रूप दिहों कि तोर कल्याण हो जाए। नारद कहिस, अउ का के रूप ला दे दिस? तो बानर के रूप ला दे दिस। मन में विचार करथे, एक घांव एला बंदर बना दूं त जिंदगी भर सुंदर रही, अउ कहूं जिंदगी भर बर सुंदर बना, अउ एक दिन कहूं सुंदर बना दूं, जिंदगी भर बर बंदर बन जाही। तेकर ले एला एके दिन बर बंदर बनाओ, फिर जीवन भर एह सुंदर रहे रही, एकर भक्ति भाव जागृत रही। अउ वइसने करिस गा, भगवान के माया एह, भगवान हे तेन हर स्वयं सुंदरी के पति बन गे, काबर कि माया रचे रहिस हे अउ ले गे। नारद कहिस, आज मोर साथ अतका धोखा, रखमिक रखमिक चल दिन। भगवान जगह कथे, वाह विष्णु, तैं तो अच्छा काम करे, नाम तोर होय, मोला बदनाम करे। देवता दानव मिल के मथिन जेन दिन सागर के पानी ला, वासुकी नाग के डोरी अउ मंदराचल के मथानी मा निकलिस ओमा रतन 14, तब देखेन तोर सियानी ला। दानव मन ला दारू दे देस, शंकर ला जहर दे देस, नोकते नोकते ल खसखस ले जेब म धर लेस। धोती ल चीर के चेंदरा बना देस, देवर्षि नारद ला बेंदरा बना देस। जेन वियोग में आज मैं कलपत हंव, उही वियोग में तैं कलपबे, अउ जेन होनी ह तोर मेर हे, उही होनी ल लेके रोबे। तोला एक दिन नारी के वियोग में तड़पना पड़ही। त नारी के वियोग में देवता मन थोड़ी तड़पही गा, मनुष्य ही तो माया में फंसे दादा, मनुष्य मन ही फंसे। भगवान ला ये कारण से मनुष्य रूप में आना पड़े। तीसरइया कारण का हे? त थोरके आगे चलबे नहीं त तीसरइया कारण घलो पता चलथे। तीसरइया कारण ये हे कि रावण ह घलो अपन मरना ल मनुष्य के हाथ में मांग डरे हे। हाँ। कइसे मांगिस? त हम काहू के मरही न मारी। मैं ककरो मारे झन मरतेंव, अइसे किहिस रावण ह। बने किहिस, मतलब मैं ककरो हाथ में झन मरों। अब तो सहीच बात तो कहे गा, कहाँ कोनो दूसर के मारे मारे मरथे, सब तो इंसान अपने मारे मरत हन, हैं? कोनो ल पूछ ले, का हाल चाल मंडल? अरे काला बताबे भइया, ये दे, ये फसल लुआइस, गर्मी फसल बो परे हंव, ओ तो गरवा मन घेरा नइ घेपत गो, हम तो अपने मारे मर गेन। हाँ, दूसर के मारे कहाँ कोनो मरथे, अपने मारे तो मरत हे। हाँ, ओ तो जाड़ किन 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 करत गा, हम तो अपने मारे मर गेन। ये दे जाड़ के दिन में गर्मी होय तो ओहो चोरो बोरो पसीना बोहावत गा, हम तो अपने मारे मरत हन। बरसात होय तो भई गो तो गली चिखले चिखला को कीच पीच कीच पीच, घर ले निकले तहन उही उही बुता हे, हम तो अपने मारे मर गेन। संसार में इंसान ला कहीं पे भी संतुष्टि और सुख नहीं है। रावण किहिस, हम काहू के मरही न मारे। अउ अतके ल बोल के कहूँ पूर्ण विराम लगा दे रहय ना, मोला अइसे लागथे हमन दसरहा नइ मनातेन। हव, काबर? रावण मरबे नइ करतिस गा, त दसरहा कहाँ ल मनातेन? ओ दूसरइया लाइन ल बोल के गड़बड़ा डरिस, अपन काल ल बला डरिस। हाँ। पहिली लाइन का बोलिस, हम काहू के मरही न मारे, अउ दूसरइया लाइन ला, बानर मनुज जाति दुई बारे। बानर या मनुज। हाँ। लीन्ह मनुज अवतार, बानर मनुज जाति दुई बारे। वानर या मनुष्य के हाथ में मरों, ये वरदान रावण ह मांगे हे। तेकर सेती भगवान ला मनुष्य के रूप में धराधाम में आना पड़े हे। बोल सियावर रामचंद्र की जय। प्रेम प्रेम सब कोई कहे, प्रेम न जाने कोय। जाने जो सच्चे प्रेम को, सो प्रेमी के होय। प्रेम प्रकट जब होत है, आनंद अंगन माह। प्रेम प्रकट जब होत है, आनंद अंगन माह। नेम धर्म नहीं प्रेम में, भेद रहे मिट जाय। तो प्रेम के रंग में ऐसी डूबी, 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 बन गया एक हीरो। प्रेम की माला जपते, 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 प्रेम की माला जपते जपते आप बने मेरी श्याम। प्रेम की माला आप बने मेरी शान। सांसों की माला तैं, सांसों की माला तैं, सांसों की माला तैं सिमरूं मैं सीताराम। सांसों की माला तैं सिमरूं मैं सीताराम। प्रेम की माला जपते जपते आप बने मेरी शान। प्रेम की माला जपते जपते आप बने मेरी शान। सांसों की माला तैं, सांसों की माला तैं, सांसों की माला तैं सिमरूं मैं सीताराम। सांसों की माला तैं सिमरूं मैं सीताराम, राधे श्याम सीताराम। प्रेम पियाला जब से पिया है, जी का है ये हाल, जी का है ये हाल। प्रेम पियाला जब से पिया है, जी का है ये हाल, जी का है ये हाल। अंगारों पे नींद आ जाए, कांटों पे आराम। अंगारों पे नींद आ जाए, कांटों पे आराम। सांसों की माला तैं, सांसों की माला तैं, सांसों की माला से, सांसों की माला से, सांसों की माला से सिमरूं मैं सीताराम। सांसों की माला से सिमरूं मैं सीताराम। सांसों की माला से सिमरूं मैं सीताराम, राधे श्याम सीताराम। जीवन का श्रृंगार है प्रीतम, मांग का है सिंदूर, मांग का है सिंदूर। जीवन का श्रृंगार है प्रीतम, मांग का है सिंदूर, मांग का है सिंदूर। प्रीतम की नजरों से गिरकर जीना है कुछ काम। प्रीतम की नजरों से गिरकर जीना है कुछ काम। सांसों की माला से, सांसों की माला से, सांसों की माला से सिमरूं मैं सीताराम। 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 सांसों की माला से सिमरूं मैं सीताराम, राधे श्याम सीताराम। बोल सियावर रामचंद्र की जय। त ये तीन ठन कारण ला पहले लिखिस गोस्वामी तुलसीदास ह। अब ये तीनों कारण वाकई में यथार्थ हे कि मनुष्य रूप धारण करे के आखिर कारण काय रहिस हे? वइसे तो कारण एक एक ते एका, कई कारण हे, लेकिन मुख्य रूप से ये तीन कारण ला विशेष रूप में गोस्वामी दास अंकित करे हवे तुलसीदास जी महाराज। अच्छा, भगवान हे तेन हा निज इच्छा, मतलब स्वयं के इच्छा से, चाहे हम ओला प्रकट होइस हे कहन, अवतार लिस हे कहन, या जनम लिस हे कहन। अब तीन ठन गोठ फेर आगे गा, तीन ठन कारण बताए हंव, तीन ठन फेर गोठ। तो प्रकट कहाँ होइस? तो प्रकट होइस भगवान हे तेन कहाँ? तो माता कौशल्या के गर्भगृह में। भगवान हे तेन माता कौशल्या के गर्भगृह में चतुर्भुज रूप में प्रकट होइस। भए प्रकट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। आहा, हर्षित महतारी मुनि मनहारी अद्भुत रूप विचारी। भगवान हे तेन अद्भुत रूप में, अउ कइसना रूप? जेन ला संत महात्मा मुनि मन अपन हृदय में धारण करथे, जेन मोक्ष के दाता हे, जेन ए संसार ला मोक्ष के ओर लेके जाथे, अइसन पार ब्रह्म परमेश्वर अखिल ब्रह्मांड नायक हे, तेन प्रकट होय। इतना प्रकाश ही प्रकाश चारों तरफ। माता कौशल्या के आँखी चौंधिया गे, जादा अंजोर होथे तब आँखी ह, हाँ, अंधियार छा जाथे। माता कौशल्या के आँखी जब अंधियार होइस ना, तो भगवान कथे, "जेला मैं दर्शन देखाय बर आए हंव, तेकरे आँखी जग्ग ले मुंदा गे।" माता ला दिव्य दृष्टि दीस भगवान ह, अउ देखाथे अपन चतुर्भुज रूप। आहा! माता हे तेन अतेक सुंदर स्मरण करे लगथे, नमन करे लगथे, प्रणाम करे लगथे, स्तुति करे लगथे। ब्रह्मांड निकाया निर्मित राम, माया रोम रोम प्रतिवेद कहे, मम उर सो वासी यह उपहासी, सुनत धीर मति थिर न रहे। प्रणाम करके आराधना करे लगे, स्तुति करे लगे। भगवान कथे कि ये स्तुति में भुला जाही त बड़ा दिक्कत हो जाही। माया ल हटइस भगवान, अउ जइसे माया ल हटइस ना, माता के ममता जाग के कहिस कि यह सौंहत रूप ल मैं का करिहंव, मोला का चाही? त बेटा चाही। माता पुनि बोली, सो मति डोली, तजहु तात यह रूपा, कीजै शिशु लीला, अति प्रिय शीला। नानचन लइका के रूप में आ मोर जगह प्रभु, जेकर से मैं मातृत्व के सुख भोग सकंव, जेकर से मैं आनंद हो सकंव, खेला सकंव, नहवा सकंव, खोरा सकंव, माता के ममता लुटा सकंव। मोला तो एक बेटा चाही। भगवान हे तेन तब विप्र धेनु सुर संत हित लीन मनुज अवतार। तब भगवान ह छोटे से रूप बनाय, सुनि बचन सुजाना रोदन ठाना, होई बालक सुरभूपा। केहो केहो रो के, हाँ, अपन अवस्था ला जनाय के कोशिश भगवान ह। ये अवतार के बात हो गे, प्रकट के बात हो गे, लेकिन जनम के जहाँ बात आथे, तो राजा दशरथ के कान में जब पहुंचिस, तो दास दासी मन ही किहिस, राजा दशरथ कोन हे? तो एक मनुष्य, अउ मनुष्य घर मनुष्य जन्म लेके आथे। दास दासी मन जब ओकर मेर गीच ना, त स्पष्ट किहिस, दशरथ पुत्र जनम सुनि काना, मानहु ब्रह्मानंद समाना। राजा दशरथ के पुत्र जन्म होगे करके आज जब सखी मन बताइस, तो चारों तरफ आनंद ही आनंद के अनुभूति होथे। ये सुंदर प्रसंग आप सबके बीच में प्रसादी के रूप में रखे के प्रयास करेन। बोल सियावर रामचंद्र की जय। पीली बत्ती के संकेत, एक छोटे से 2 मिनट के भजन के पश्चात आप सबसे सादर विदाई। बोल सियावर रामचंद्र की जय। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। माता जेन कर्म करे रहिस हे, राजा दशरथ जेन कर्म करे रहिस हे, उही कर्म के आधार में जब भगवान आइस तो हमर छत्तीसगढ़िया मन के हमर भांचा जनम लेके आगे। काबर छत्तीसगढ़ के काय हे? भांचा हे। अब भांचा जनम लेके आथे त सबले ज्यादा मइके पक्ष वाला मन ला खुशी होथे। ता जी? हाँ। तो चलो, राम सिया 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 राम, राम सिया राम सिया राम सिया राम सिया। गरब हवे गा हमला संगी हो, गरब हवे गा हमला संगी, ममा हरन हम राम के। हो माँ कौशल्या के ललना, तोला बारंबार प्रणाम हे। माँ कौशल्या के ललना, तोला बारंबार प्रणाम हे। गरब हवे गा हमला संगी हो, गरब हवे गा हमला संगी, ममा हरन हम राम के। हो माँ कौशल्या के ललना, तोला बारंबार प्रणाम हे। माँ कौशल्या के ललना, तोला बारंबार प्रणाम हे। गरब हवे गा हमला संगी हो। धन हे वो माता जनम देवैया, तोर सही बेटा पाए। धन हे वो माता जनम देवैया, तोर सही बेटा पाए। धन हे वो माता जनम देवैया, तोर सही बेटा पाए। धन हे वो माता जनम देवैया, तोर सही बेटा पाए। संत ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी, जेकर गुण ला गाए। संत ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी, जेकर गुण ला गाए। संत ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी, जेकर गुण ला गाए। संत ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी, जेकर गुण ला गाए। वंदना लागो, वंदना लागो चंदखुरी के मैं, जिहाँ तोर ननिहाल हे। माँ कौशल्या के ललना, तोला बारंबार प्रणाम। माँ कौशल्या के ललना, तोला बारंबार प्रणाम। गरब हवे गा हमला संगी हो। धन हे वो माता सबरी दाई, जूठा बोइर खवाई। धन हे वो माता सबरी दाई, जूठा बोइर खवाई। धन हे वो माता सबरी दाई, जूठा बोइर खवाई। धन हे वो माता सबरी दाई, जूठा बोइर खवाई। राम चरण में मन लगा के नवधा भक्ति ला पाई। राम चरण में मन लगा के नवधा भक्ति ला पाई। राम चरण में मन लगा के नवधा भक्ति ला पाई। राम चरण में मन लगा के नवधा भक्ति ला पाई। धन धन छत्तीसगढ़ भुइयां हो, धन धन छत्तीसगढ़ भुइयां, दक्षिण कौशल नाम हे। हो माँ कौशल्या के ललना, तोला बारंबार प्रणाम। माँ कौशल्या के ललना, तोला बारंबार प्रणाम हे। गरब हवे गा हमला संगी हो, गरब हवे गा हमला संगी, ममा हरन हम राम के। हो माँ कौशल्या के ललना, तोला बारंबार प्रणाम। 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 बोल सियावर रामचंद्र की जय। बाजहि गीत मनोहर नाना, अति आनंदु न जाई बखाना। ताली बजा करके अभिनंदन करूं। अभी हमर बीच में ज्ञान गंगा मानस परिवार कुकेरा, ये धरसीवा के पास से, रायपुर जिला से पधारिन हे। और बहुत ही बढ़िया, जैसे कि नाम है ज्ञान गंगा, वैसे ही ऐसे धर्म, आस्था, ज्ञान अउ भक्ति के ऐसे पावन गंगा प्रवाहित करिन हे कि हमर तन मन सब पवित्र हो गए। बोल सियावर रामचंद्र की। समय ल देखत हुए मैं सादर निवेदन करहूं, हरि कीर्तन मानस मंडली भेंडरी राजिम के संतजन मन ला, आप हमर जउन भजन मंडली के साथी हैं, उकर मन के माध्यम से ससम्मान मंच तक आए के कोशिश करहूं। आप मन के विदाई के लिए सादर निवेदन श्रीमान दानीराम साहू जी, श्रीमान अरुण कुमार वर्मा जी पार्षद और श्री दिलीप टिकरिहा जी छत्तीसगढ़िया लोक गायक, और साथ ही साथ दिलीप टिकरिहा जी की ओर से 50 रुपए की राशि और सुधांशु साहू जी की ओर से 20 रुपए की राशि कुकेरा से पधारे हुए ये संत जन मन के सम्मान में सादर प्राप्त होय हवय। पुनः आग्रह आदरणीय अरुण वर्मा जी, दानीराम साहू जी अउ दिलीप टिकरिहा जी, बहुत सारा सम्मान के सामग्री हे, ये दिखा देता हूँ। हमर संजू स्टूडियो वाले भाई ह जो भी मंडली मंचस्थ होथे, ओकर तत्कालिक छायाचित्र उतारथे अउ हर मंडली ला भेंट करथे। साथ ही साथ एक और छायाचित्र हे अयोध्या के श्री राम मंदिर के, और श्रीफल, मिठाई और सुंदरकांड के एक पुस्तक, ये समस्त सामग्री ला आप तीनों सज्जन मन ह सादर ये मंडली के उत्कृष्ट प्रस्तुति के लिए आभार प्रकट करत हुए हमर समस्त नगरवासी मन की ओर से समर्पित करे के कोशिश करहूं। और आओ, हमर बीच में आज प्रथम दिवस तृतीय मंडली के रूप में हरि कीर्तन मानस मंडली राजिम के संत जन मन के आगमन होवत हवय। पुनः आप मन के बहुत ही अनुपम प्रस्तुति के लिए कोटि कोटि आभार प्रकट करत हन और सम्मान भेंट करत हुए यही मंगल कामना के साथ सादर ये मंच से विदाई देवत हन कि कांटा गड़े झन तुंहर गोड़ मा, कांटा गड़े झन तुंहर गोड़ मा, जिनगी के कोनो भी मोड़ मा। ये भावना के साथ भाई सोहन लाल साहू जी अउ ओकर पूरा मंडली ला बहुत बहुत साधुवाद ज्ञापित करत हुए सादर विदाई देवत हन। अउ मोला सुरता भी हे, लगभग 1-2 साल पहिली पितृपक्ष में भी पुरखा के सुरता कार्यक्रम में आप मन के आगमन होय रिहिस हवय, तो बहुत ही बढ़िया उत्कृष्ट गायन वादन और व्याख्यान से सजे हुए आप मन के मंडली और आपके चरण कमल के दर्शन हम भविष्य में भी राम कथा के माध्यम से प्राप्त करत रहिबो। सादर विदाई। और साथ ही जउन हमर सज्जन मन अन्यत्र स्थान से आए होही, हमर भोजनालय में बिना कोई संकोच के आप मन भोजन प्रसाद प्राप्त कर सकत हो। और आओ, हमर बीच हरि कीर्तन मानस मंडली भेंडरी राजिम के संतजन मन के पदार्पण ये पावन धरा मा होवत हवय। आप सबो से आग्रह करबो, विदाई अउ स्वागत दोनों के लिए ताली के गड़गड़ाहट। प्रबिसि नगर कीजै सब काजा, हृदय राखि कोसलपुर राजा। प्रबिसि नगर कीजै सब काजा, हृदय राखि कोसलपुर राजा। गरल सुधा रिपु करहि मिताई, गोपद सिंधु अनल सित लाई। ये भावना के साथ बंदौं गुरुपद पदुम।